पाकिस्तान में वाधू बिलिंग जो वॾो स्कैंडल साम्हूं अची वियो आहे। पाकिस्तान में वाधू बिलनि जो वॾो स्कैंडल साम्हूं अची वियो आहे। अॻी महांगी बिजली जे बावजूदि वाधू बिलनि ज़रिए अरबें रुपया वधीक उगाड़िया पिया वञनि। नेपरा ज़रियनि मूजिबि इंक्वायरी रिपोर्ट में अगस्त जे बिलनि में ओवर बिलिंग साबित थी आहे। अरबें रुपयनि जी ओवर बिलिंग में बिजली विर्छ कंपनियूं मुलवस आहिनि। नेपरा ज़रियनि मूजिबि लेस्को ऐं हेस्को रीजन में सभ खां वधीक ओवर बिलिंग थी आहे। डिस्कोस तरफ़ां प्रोटेक्टेड वाहपेदारनि खां नॉन प्रोटेक्टेड बिल उगाड़िया पिया वञनि ऐं ओवर बिलिंग लाइ रीडिंग में देर जो हरबो इस्तेमालु कयो पियो वञे। रीडिंग में देर करे प्रोटेक्टेड वाहपेदारनि खां नॉन प्रोटेक्टेड में शामिल कयो वियो। डिस्कोस तरफ़ां मीटर तब्दीली जे नाले ते वाधू बिल उगाड़ियूं कयूं पियूं वञनि। नेपरा डिस्कोस जे ओवर बिलिंग बाबति रिपोर्ट पब्लिक करण जो फ़ैसिलो कयो आहे, जेके हतमी शिकिल ॾिनी पई वञे।